दोस्तों साडा फुल मूड बन गया है गड्डी सेल करन दा। अगर तुहानू शौक होवे इस गड्डी दा 2013 मॉडल गाजी ट्रैक्टर है, इंजन पंप बिल्कुल टाइट है, चौकड़ा बिल्कुल जीरो खलोता सो। दोस्तों ये हुण थोड़ा जी अज असा डीजल पींदे पे हैं, डीजल पा के ते गड्डी नूं मरेंदे डीजल। बाकी असां देसी मुर्गे रखे हो, चेक करो। ये असां सेल करने वास्ते कोई नहीं रखे हो, ये असां अपने शौक वास्ते रखे हो, यानी कि मुर्गियां दे अंडे शंडे सानू सर्दियां दे विच असां बैल करके खा लैंदे आ, साडे काम आंदे न। बाकी दोस्तों असां शौक सारे करेंदे आ। ये वेख लो असां धन्नी दे बैल भी रखे हो। अस्सलाम वालेकुम दोस्तों, क्या हाल? उम्मीद करने फिट फाट हो। तो मैं तुहाडा अपना वीरा तसव्वुर खान बलोच ते तुसां वेखदे पे हो साडा यूट्यूब चैनल ते अज दा व्लॉग करेंदे पे स्टार्ट। तुसां साडे नाल रवेआ है। ट्रैक्टर खलोता है ट्रक्का ते मोटरसाइकिल ही खलोता है, बड़ा खराब होया ते असां आखिया चलो अज इन्हां नूं वाश कर लवीए, धो लवीए। ते बाकी कमेंट दे विच तुसां दस्सिआ है भाई तुहाडे इलाके दे विच मौसम किवें। साडे कोल इत्थे कल दियां हवावां ते हनेरियां बड़ियां शुरू हो गईयां, तेज तेज हवावां। ते अपने इलाके दा तुसां मौसम दा हाल सानू दस्से सो ते चेक करो। गड्डी जड़ी है धोपनी शुरू हो गई है, पानी मार रही है कसवर खान। इदू मुबशर आया वधाए मोटरसाइकिल ही 125 आया खलोता है, भी बड़ी हालत खराब आई। असां आखिया चलो इन्हां धो लवीए। गड्डियां रखनियां सौखियां न, गड्डियां सांभणियां जड़ियां न बड़ियां औखियां न पईयां। ते दूजी गड्डी तुहानू जूम करके विखाईने आए, वो जा रही है कि हलवाने ते वड्डा बाइया लाए के जा रही है वो गड्डी। ते बाकी साडे नाल रवेआ है अपने इलाके दा। असां वध दोबारा शेयर करेंदे पे हैं भाई अपने इलाके दा मौसम दस्सिआ है किवें। साडे इलाके दे विच तां तेज हवावां जारी हो चुकियां क्योंकि मौसम तब्दील हो गया। सर्दी नूं असां कल दा अलविदा आख दिता है। ते इस टाइम साडे कोल टाइम आउंदा पिया 12:30 दा। ते जे साडे चैनल नूं हाली तो सबसक्राइब को नहीं मारिया, जल्दी जल्दी मार लो सबसक्राइब। ते अज दा देसी व्लॉग असां करेंदे पे हैं स्टार्ट। ते कैमरा फदई सा मैं हुण कसवर खान बलोच नूं ते मैं गड्डी धो लवां। कैमरा फद पूरा पानी में दे। इत्थे मैं रख गया टाकी। गड्डियां नूं चंगी तरह वाश करना चाहिए है। ते बाकी कमेंट दस्सिआ है तुसां गड्डियां रखियां होईयां तां किस तरीके उन्हां दी हिफाजत करेंदे हो, या कोई ना तेल पानी जिहड़ा है वो टाइम ते तब्दील करेंदे हो या कोई ना। माशाअल्लाह टाकी शाकी मरेंदे पे हैं, चमकाइंदे पे हैं। ते इस गड्डी दा हुण कोई साडा प्रोग्राम बन गया थोड़ा जिहा गड्डी सेल करन दा। गाजी ट्रैक्टर है मॉडल 2013 सेल इस वास्ते करेंदे पे हैं कि हालात जेड़े वो बड़े खराब हैं। कुछ सोलर प्लेटां लवावणियां से, चलो मैं आखिया इन्हूं सेल च करेने आ ते सोलर प्लेटां लवा लेने आ ते गड्डी मोड़ लै लेसां। क्योंकि सोलर प्लेटां ना होवन तां वाही दा जेड़ा निज़ाम है वो नहीं चलदा। इन सेल करके ते इहदी पेमेंट जेड़ी मिलसी ओदियां लै लेने आ सोलर प्लेटां। ते अल्लाह खैर करे कणकां अगू तैयार होईयां सोदियां गड्डी मोड़ लै लेने आ बई। ये सेल करके कणक चा के ते गड्डी नवीं खरीद लईसां, कोई मसला नहीं, कोई टेंशन नहीं। बाकी कमेंट दे जरूर दसे सो भाई ये असां काम ठीक करेंदे पे हैं, गड्डी सेल करन वाला या साडी कोई गलती तो नहीं। वीडियो दे विच किदाई माड़ी मोटी गलती होवे तां तुसां सानू दसे सो, असां उस गलती ते कंट्रोल करे सां। बाकी हुण तुहानू डेली व्लॉग वेखण नूं बड़े जबरदस्त मिलसन रोजाना, क्योंकि असां यूट्यूब नूं हुण फुल इंजॉय करेंदे पे हैं। माशाअल्लाह यार गड्डियां रखनियां जड़ियां न बड़ियां सौखियां ते आए काम बड़ा औखा जड़ा आए असां धो रहे हैं इन्हां नूं। ये काम जड़ा ना बड़ा मुश्किल है।
गड्डी दी वाश करना यानी कि मिट्टी शिट्टी उतू लानी, इो काम मुश्किल है। माशाअल्लाह। बाकी लोग चेक करो गड्डी दी, जबरदस्त माहौल है। जेड़ी साडी हालत है ना, वो तेज हवा चलती होती है, मिट्टी उड़ती होती है, सारे इधर देख लो वाल जड़े खराब होए होते, साडी शक्ल ही खराब हुई खलोती है। क्योंकि हुण सीजन आ गया नेरियां दा। माशाअल्लाह। गड्डी नूं लचका ते चमका ते पमका देना है। ये होंडा सिविक तो घाट कोई नहीं, ये होंडा सिविक बंदे बड़े मान करेंदे साडियां होंडा सिविक साडियां जलंधर, वो उन्होंने विच जेब च पैसे पा के साड़ मेन पे ते इहदे ते खर्चा करके ते सानू कमा के देवने। शौक हो करो जेड़े दे विच फायदा होवे, नुकसान कोई ना होवे, ताकि जी शौक करना चाहिए। मेरी गल ठीक है या गलत है कमेंट दे विच जरूर दसे सो तुसां सानू। वीडियो चंगी लगनी पई होवे तो वीडियो लाइक जरूर मार दे रहा है। ते एक साइड गड्डी दी वाश कर लई से, हुण चलने पे परली साइड ते आ जाओ साडे नाल। ओ साइड हुण यानी कि वाश कर लवीए, साफ कर लवीए। हुण आ गए हैं जी गड्डी दी दूजी साइड ते, पानी मरेंदे वैंदे आ, तू टाकी मरेंदे वैंदे आ, ते गड्डी इंज चमकदी वैंदी है ते लश्कारे मरेंदी पई है। ये मोटर असां लवाई हुई है सिर्फ गड्डियां शड्डियां वाश करने वास्ते, ताकि सानू डेक सर्विस ना वजना पवे, क्योंकि डेक सर्विस लाए वेंदे उसे तो कम से कम साडे कोलों ना 1000 रुपया लाए लवणाई गड्डी ते पानी मारन दा। ते ये असां अपना निजाम लाया होया जेड़े उत्ते असां गड्डियां शड्डियां धो लैने आ सुकून नाल, ते बिजली दा खर्चा भी कोई नहीं। ट्रैक्टर की बैटरी दे उत्ते चल रही है मोटर ते पानी दे रही है। ये तुसां चेक कर सकते हो, तुहाडियां अखीं दे सामने काम हो रही है, कोई धोखे फरेब वाली गल काई नहीं। ट्रैक्टर साडा मुकम्मल वाश हो गया। हुण मोटरसाइकिल जिहड़ा है वो धोंदे पए आ। चेक करो गड्डियां रखनियां जेहड़ियां ना बड़ियां सौखियां हैं, ते लेकिन हिफाजत करनी बड़ी मुश्किल है। ये भी कदां दा खराब होया खलोता, सारा उत्ते धूड़ मिट्टी सारी जम्मी पई आई। चलो असां कहे इहनूं साफ कर छोड़िए, इहनूं भी धो छोड़िए। ते बाकी कमेंट दे विच दस्सिया साडी वीडियो तुहानूं अच्छी लगदी पई है, इंटरटेनमेंट करेंदी पई है या कोई ना। बाकी चेक करो मोटरसाइकिल वाश होंदा पिया है भी।
बाकी असां देसी मुर्गे रखे हो, चेक करो। ये असां सेल करने वास्ते कोई नहीं रखे हो, ये असां अपने शौक वास्ते रखे हो, यानी कि मुर्गियां दे अंडे शंडे सानू सर्दियों दे विच असां बैल करके खा लेने आ, साडे काम आंदे न ते इन्हां नू यानी कि तल के भुन के खा लिया। दूजे नंबर ते जेड़े चूहे खलोते ने जदों तैयार हो वैसे असां वेचने के नहीं, असां इन्हां दा गोश्त जेड़ा है वो बना के आप खावना है, ताकि जेड़ा ब्रेलर है ना, ब्रेलर नालों अपना देसी चूचा घर दा सांभे होवे ओदा खावन दा स्वाद क्या ही बात है। सुभान अल्लाह, मजा आवेंदा है, बड़ा जबरदस्त आउट क्लास होंदा है देसी मुर्गा घर दा संभे होया खावना। ते बाकी सुभान अल्लाह। अच्छा दोस्तों, ये हुण थोड़ा जिहा जी असां डीजल पैंदे पे हैं, डीजल पा के ते गड्डी नूं आए मरेंदे डीजल, ताकि जेड़ी कोई जंग शंग थोड़ी घनी लगी खली है या नवी ना लग सी, क्योंकि असां कणक गड्डी आई ते गड्डी जेड़ी असां खलार छोड़ी आई, मोड़ असां गड्डी सलप कोई नहीं मारे, इतने दे हो गए वेख लो खलोती रही है ते उत्ते धूड़ मिट्टी पमदी रही है, ओदी वेंद थोड़ी थोड़ी नॉर्मल नॉर्मल इं जंग फद्दू आई। चलो असां के डीजल शीजल वैसी भाज गड्डी नूं जेड़ी जंग शंग लगदी पई है या ओ ना लग सी। हुण गुले ने आए बुरश ते बुरश नाल मरे सू डीजल। ये चेक करो, बुरश जेड़ा असां स्पेशल लाए के रखे होया गड्डियां नूं धोवण वास्ते या डीजल शीजल मारन वास्ते। दे साडे नाल रसो, साडी वीडियो तुहानू एंटरटेनमेंट करेंदी पई है, कोई ना कमेंट जरूर करके साकू दसे सो ते वीडियो साडी लाइक ही मरे सो, चैनल साडा सब्सक्राइब मारो या ना मारो तुहाडी मर्जी दी गल है काका, लेकिन वीडियो लाइक जरूर मार के वेसो, कमेंट दस के वेसो। बाकी दोस्तों असां शौक सारे करेंदे आए, ये वेख लो असां धन्नी दे बैल भी रखे हो, 3 बैल ते शौक जेड़े असां सारे करेंदे आए, स्पेशल लाए के रखे हो सिर्फ शौक वास्ते। बाकी तुहाडे नाल शेयर कीती वन्नो, मैं जेड़ा परला जेड़ा वड्डा बैल खलोता है उस टाइम मैं लिया है 60,000 दा, ते ये 2 लाख दा मेरा सेल होंदा ही मैं नहीं कीता, ते ये जेड़े 2 खलोते ने मैं हुण लिया तकरीबन कोई 2 महीने होंदे पैन। परला लिया ही मैं जेड़ा 1,40,000 दा, जेड़ा उरला खलोता है 1.5 लाख दा मैं खरीदे आई, सिर्फ शौक है पिया थोड़ा जिहा इन्हां नूं घुमावण वाला, वो भी थोड़ा थोड़ा शौक रखने आए ते हुण इन्हां नूं सीधा करे सां आया सां। ते बाकी कमेंट दे विच जरूर दस्सिया साडा ये शौक भी ठीक है या गलत है। चेक करो दोस्तों, साडा 125 जेड़ा है वो भी इन्हें चमक गया, लशक गया, इन्हें पमकदा खला, माशाअल्लाह सुभान अल्लाह। उदू साडा ट्रैक्टर भी खुश्क हो गया, वो भी हुण चमकदा पिया। दोस्तों चेक कर लो, ये वेख लो भाई, इन मरेंदे पे आया सा डीजल, ताकि भाई जंग शंग जेड़ी गड्डी बदी खोती है वो ना लग सी। कमेंट जरूर दस्या असा ठीक करेंदे पे या गलत। ते बाकी गड्डियां रखनियां दसा बड़ियां औखियां पईयां, मैं अगे भी तुहानू दस्या है। बुरश स्पेशल असां लाए के आंदो इसे वास्ते भाई गड्डियां नूं तेल शेल ला लिया, एक तो जिथे हाथ नहीं वहिंदा उत्थे ये पहुंच वहिंदा है बुरश। माशाअल्लाह सुभान अल्लाह। अल्लाह मेरे हर काम ये जी गड्डियां दे।
कमेंट यार लिख दे आमीन। देसी सिस्टम देसी। चल भाई इधर आ जा। दोस्तों अस मुकम्मल गड्डी वाश करके ते डीजल शीजल गड्डी नूं मार लिया। डीजल मार के ते हुण टिशन जिहड़ी है बड़ी जबरदस्त आउट क्लास से चमकदी पई है। मेरा कैमरामैन अगर तुहानूं दिखा सके तो बाहरों गड्डी दी चेक कराई सी ते गड्डी दी लुक चेक करो, देख लो बड़ी जबरदस्त है, खूबसूरत लगदी पई है, चमकदी पई है। ते हुण बैक साइड दी तुसां लुक चेक करो, बड़ी जबरदस्त खूबसूरत लगती पई है गड्डी। गड्डी नूं डीजल वज गया ते गड्डी हुण ओह चमकदी पई है। ते हुण जी सज्जी साइड दी लुक चेक कर लो, गड्डी दी बड़ी जबरदस्त आउट क्लास दी गड्डी लगदी पई है। हिफाजत नाल होंदी है हर चीज, हिफाजत करीवे तो हर चीज जिहड़ी ओह चमकारा मरेंदी है। ते कैमरामैन मेरा हुणे दुआ जा खब्बी साइड ते, माशाअल्लाह सुभान अल्लाह, क्या ही लोग के जबरदस्त प्यारी प्यारी आउट क्लास दी पीछे चल खूबसूरती गड्डी धोवन नाल ते डीजल मारन नाल हुण बड़ी खूबसूरत लगदी पई है। अगर वीडियो साडी पसंद आंदी पई होवे तां वीडियो लाइक कर देवे, दिल करे तो चैनल सबसक्राइब कर देवे, नहीं तो कोई मसला नहीं, कोई रंज नहीं, कोई गम नहीं। ते बाकी चेक करो सुभान अल्लाह, माहौल आउट क्लास। दोस्तों साडा फुल मूड बन गया है गड्डी सेल करन दा। अगर तुहानू शौक होवे इस गड्डी दा 2013 मॉडल गाजी ट्रैक्टर है, इंजन पंप बिल्कुल टाइट है, चौकड़ा बिल्कुल जीरो खलोता सो उतली कंडीशन, बाकी तुसां वेख सकदे हो वीडियो दे विच क्लियर नज़र आंदी पई है। तो कोई मेरा बिरा शौक रखदा होवे तो ट्रैक्टर नू बंपर लगे होया, तलू गाडरी वाली इनू प्लेट लगी हुई है, हुक लगी हुई है गड्डी नू, उत्ते छत लगी हुई है। अगर समान समेत गड्डी लईसो तो तुहानू मिल वैसी 18 लाख रुपए दे विच। अगर समान तू बगैर गड्डी लईसो तो 16 लाख रुपए दे उत्ते विच तुहानू मिल वैसी। मौके ते जिले आ वैसो ओहदे विच प्यार मुहब्बत कमी पेशी हो वैसी। ते बाकी गड्डी दे विच कोई फॉल्ट नहीं, ज़बरदस्त सोहनी खूबसूरत गड्डी है। गड्डी दी चलाई बड़ी ज़बरदस्त है, क्योंकि मैं इनू तकरीबन 2 साल इनू चला चुका, बड़ी सोहनी चलाई है गड्डी दे विच। ते बाकी ये कोई मसला मसाइल कोई नहीं। तो जेड़ा बिरा अगर लवन दा शौकीन होवे वो कमेंट दे विच सानू लिख दे सी, असां उहनू कमेंट दे विच वापस लोकेशन जिहड़ी है गड्डी दी सेंड कर दिसां। अल्लाह हाफिज, मिलसां किसी नेक्स्ट वीडियो व्लॉग में, तब तक के लिए अल्लाह हाफिज, जिंदगी रही ता।